پروگرام ۾ خوش آمديد. وزيراعظم پاڪستان پنهنجي ٽوئيٽ ذريعي ۽ ان کان علاوه خطاب ذريعي پنهنجي احتساب واري بيانيي کي ورجايو آهي ۽ خاص طور تي براڊ شيٽ جو جيڪو معاملو سامهون آيو آهي، ان کان پوء حڪومت جو اهو موقف آهي ته اها انهن جي فتح آهي، انهن جي بيانيي جي فتح آهي، جڏهن ته مخالف ڌر ان کي پنهنجي بيانيي جي فتح قرار ڏئي رهي آهي. هينئر اسان سان پاڪستان پيپلز پارٽي جا اڳواڻ اخوندزاده چٽان صاحب ٽيليفون لائن تي آهن، انهن سان ڳالهه ٻولهه ڪنداسين ته هي صورتحال ڇا آهي. جي وزيراعظم صاحب ني آج ايڪ خطاب ڀي ڪيا هي اور ساٿ ۾ ٽوئيٽ ڀي ڪيا هي اور ساٿ ۾ آپ لوگون ڪو ڪها هي ڪي اشرافيه ڪي وجه سي اس ملڪ ۾ مسائل هين. پهلي تو سر يه اشرافيه ڪي وجه سي پهلي ڀي وزيراعظم صاحب ني بات ڪي ٿي ابي دوباره ڀي انهون ني ٽوئيٽ ڪيا هي. تو يه اشرافيه پاڪستان پيپلز پارٽي يا مسلم ليگ نون ڪي اندر يه اشرافيه ڪي پارٽيان هين يا آپ سمجھ رهي هين ڪي وزيراعظم صاحب ڪا بيانيه مختلف هي؟ ها بسم الله الرحمٰن الرحيم ديکهي جي مجهي نهي پتا ڪي وزيراعظم صاحب اشرافيه ڪا ڪيا مطلب ليتي هين هم تو اشرافيه ڪي شريف لوگون ڪا مجموعه سمجهتي هين ڪي اشرافيه وهي لوگ هين ليڪن اس ملڪ مين جو مسائل هين وه اشرافيه سي نهي هين وه مافيا سي هين. اور مافيا دوسري تنظيمون مين نهين هي، دوسري تنظيمون کا مافيا حڪومت پي اثر انداز نهين هو سڪتا هي، ان کا اپنا جو مافياز هي ان ڪي وجه سي اس ملڪ مين غربت هي، ان ڪي وجه سي مهنگائي هي، يي ڪبهي چيني باهر ايڪسپورٽ ڪرتي هين، اس مين ڪماتي هين ڦر امپورٽ ڪرتي هين، اس مين ڪماتي هين، ڪبهي گندم بيچتي هين ايڪسپورٽ ڪرتي هين، ڪبهي امپورٽ ڪرتي هين، ميڊيسن کا آپ اسڪينڊل ديکھ لي. اسی طريقي سي هر چيز مين آپ ديکهي تو اس ڪو اپني مافياز اگر يه دائي بائي ديکهي تو ان ڪو دوسري پارٽيون ڪو اشرافيه ڪو ديکهني ڪي ضرورت نهين هي يه اپني آس پاس ان ڪي آس پاس جو مافياز هين جنهون ني اس ڪا ڪچن ڪا خرچه چلايا هي جنهون ني ان ڪي ڌرنون ڪا خرچه چلايا هي جنهون ني ان پي انويسٽمينٽ ڪيا هي آج وو لوگ اس ملڪ ڪو لوٽ رهي هين اور دونون هاتون سي لوٽ رهي هين ڪبهي ايل اين جي مين لوٽ رهي هين ڪبهي پيٽرول مين لوٽ رهي هين آپ يقين جاني ڪي يي جو هماري اوورسيز پاڪستاني هين جو هر سال اربون روپي ڊالرز بيچتي هين ادهر پاڪستان مين اور اس ڪي وجه سي اس ملڪ ڪا زر مبادله مضبوط هين يي ڪورونا مين جو لوگ آ گئي اور پهر سعوديه ني ايڪ ڊيڊ لائن ديا ڪي 30 تاريخ تڪ اگر ڪوئي لوگ جو لوگ نهين پهنچي سعوديه مين تو ان ڪي جو اقامي هي اور ان ڪي جو ويزي هي وو ختم هو جائين گي اور ان ڪو ازسر نو اقامه لينا پڙي گا اور ان ڪو ازسر نو ويزا لينا پڙي گا. آپ يقين کري ڪي 45 45 هزار ڪا ٽڪٽ ان اوورسيز پاڪستانيون پي 60 60 3 3 لاک 4 4 لاک پي اس ڪو جو هي بهيجا هي. تو يي جو اس ملڪ ڪي جو حالات هي اور غريبون پي خصوصي طور پي غريبون ڪي جو حالات هي. تو وو سارا ڪي سارا ان ڪي مافيا ڪي وجه سي هين اگر بي روزگاري هي تو ٽائيم پي انهون ني ايل اين جي ڪو نهي لايا اب فيڪٽريا بند هو گئي لوگ بي روزگار هو گئي ڪجھ تو ان لوگون ني نڪال ديا ريڊيو پاڪستان سي ڪتني لوگون ڪو نڪال ديا اسٽيل مل سي ڪتني لوگون ڪو نڪال ديا اب دوسري اداري هين ان سي پي اي اي سي اب نڪالني ڪي ڪوشش ڪر رهي هين مختلف ادارون سي لوگون ڪو بي روزگار ڪر رهي هين. جي ليڪن چٽان صاحب چٽان صاحب يه صرف وزير اعظم صاحب آپ ڪو اشرافيه هي نهين ڪهه رهي وو مافيا ڀي آپ هي ڪي طرف اشاره ڪر رهي هين آپ ڀي وزير اعظم صاحب ڪي طرف اشاره ڪر رهي هين تو بنيادي طور پي عمران خان صاحب ڪا يه ڪهنا هي ڪي 24 سال سي اگر مين ڪوئي جدوجهد ڪر رها هون تو يهي احتساب ڪرني ڪي جدوجهد هي جبڪه آپ لوگ اگر اس وقت ميدان ۾ نڪلي هين تو حڪومت ڪا يه موقف هي ڪه عوام ني ڀي آپ ڪي بيانيي ڪو مڪمل طور پي رد ڪر ديا هي جس ڪي وجه سي آپ ڪي تحريڪ ڀي نهين چل پا رهي. اگر عواميا ني هماري بيانيه ڪو رد ڪر ديا هي پهر تو اس ڪو تو پريشان نهين هونا چاهيي پهر تو هر روز اس ڪي چار چار پانچ پانچ ڪرائي ڪي ترجمان چار چار پانچ پانچ وزراء خود دو بار تين بار عمران نيازي صاحب کو ميڊيا پي آ ڪي پي ڊي ايم پي تنقيد ڪرنا نهين چاهيي پهر تو اس ڪو ڪام ڪرنا چاهيي غربت ڪي خلاف بيروزگاري ڪي خلاف مهنگائي ڪي خلاف تو لوگون کو سستا بجلي ڪيسي ملي گي کو سستا گيس ڪيسا ملي گا ايڪ سلينڊر جو هوتا هي يه ايل پي جي ڪا وو 600 پي پهنچ گيا. چيني جو هي پهر سن سي اوپر چلا گيا اور گهي ڪي قيمتون مين 25 روپئي اضافه هو گيا في ڪلو تو ڀائي پهر تو اس ڪو پريشان نهين هونا چاهيي پهر تو اس ڪو هر وقت پي ڊي ايم نهين ڪهنا چاهيي پهر تو اس ڪو ڪام ڪرنا چاهيي. نهين ليڪن ساٿ مين اگر اتني صورتحال خراب هي چٽان صاحب ابهي آپ مالاڪنڊ ڪي جلسي ڪو خود آپ ني ڪور ڪيا ديکها انتظام سنڀالي باهر گجرانوالا سي ليڪي. तो ये सारी सूरत हाल ऐसी है कि ये तो यहाँ पे बयान करें जहाँ पे हम बैठे हुए हैं कि वो जलसा जहाँ पे जलसा गाह होता है वहाँ जलसा करते नहीं है, बाहर आके रोड पे जलसा करते हैं। वजह ये है कि अवाम इनको रेस्पॉन्स नहीं दे रहा। ठीक है जी, हमने जो आपको याद होगा PDM में एक एलानिया जारी किया था कि हम कितने जलसे करेंगे और कितने रैलियां करेंगे। तो जलसे जो हमारे बड़े बड़े जलसे थे वो खत्म हो गए। कराची में हुआ, पेशावर में हुआ, क्वेटा में हुआ, गुजरावाला में हुआ, लाहौर में हुआ, जहाँ जहाँ पे जलसे हुई और सारी दुनिया ने देख लिया कि कितने लोग जलसों में आ गए। अब तो हमारे लिए नहीं हुआ, तो ये नहीं तो ग्राउंड में नहीं होते, ये तो हमेशा से सड़कों पे होते हैं। लेकिन हमारे अपोजिशन का तो आप रहने दें, आप एक जर्नलिस्ट हैं, आप ईमानदारी से कह दें कि हर रोज इस्लामाबाद में डी चौक में 3-3, 4-4 मुजाहरे हो रहे हैं कि नहीं हो रहे हैं? सरकारी मुलाजिम सड़कों पे हैं, डॉक्टर सड़कों पे हैं, हेल्थ का मुकम्मल सड़कों पे हैं, टीचर सड़कों पे हैं, वकला सड़कों पे हैं। हर रोज डी चौक को लोग तो हमारा इंतजार ही नहीं कर रहे हैं कि हम कब इस्लामाबाद आएंगे। लोगों ने खुद इस्लामाबाद आना शुरू कर दिया है और हर रोज आप देख रहे हैं बेसियत एक जर्नलिस्ट, एक एंकर, आप तो माशाल्लाह सीनियर सहाफ़ी हैं और आपको तो सब इस्लामाबाद का, आप पार्लियामेंट को भी कवर करते हैं, रोज सेनेट के इजलास में जाते हैं, कौमी असम्बली के इजलास में जाते हैं और आपको हर चीज़ का पता है कि हर रोज डी चौक पे अपोजिशन के अलावा जो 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 इस मुल्क के मुलाजिमीन हैं, जो लेबर है, जो किसान है, वो हर रोज 2-2, 3-3 मुजाहरे हो रही है डी चौक पे। डी चौक तो खाली नहीं हो रहा है जी। लेकिन साथ में चट्टान साहब, जो जिन मुजाहरों का जिक्र आप कर रहे हैं उनके साथ फिर शाम को मज़ाकरात होते हैं या कम से कम एक हफ्ते के बाद मज़ाकरात वो कामयाब हो जाते हैं। लेडी हेल्थ वर्कर के साथ मज़ाकरात हुए, वो चले गए और फिर सरकारी मुलाजमीन के साथ हुए। ज़ाहिर सी बात है बहुत सारे एहतजाज होते हैं, लेकिन आपको भी दावत बार बार दी जा रही है। कहा गया है कि सिर्फ मरियम नवाज साहिबा या मौलाना फजल रहमान साहब के साथ मज़ाकरात नहीं होंगे, जो पार्लियामेंट के अंदर मौजूद हैं उनके साथ हम मज़ाकरात करेंगे। तो आपको तो दावत दे रही है हुकूमत कि आए, पार्लियामेंट ही फ्लोर है, वहाँ पे आके मज़ाकरात करें। देखिए जी, अब टाइम खत्म हो गया। आपको याद होगा कि ये 2.5 साल जो गुजरे इसमें पार्लियामान में बार बार अपोजिशन ने इसको मिन्नती की कि भाई हमको जिस तरह से गांधी हुआ था इसके बावजूद पार्लियामान के अंदर आ गए, इसके बावजूद उसको शाहबाज शरीफ साहब ने, चेयरमैन बिलावल साहब ने कहा कि आप कदम बढ़ाए, हम आपके साथ हैं। हमने कहा कि हम आपके साथ मईशत पे एक मिसाक करने को तैयार है। तो हमें क्या जवाब मिला? हमें ये जवाब मिला कि आप कंटेनर लेके और आप जाए और सड़कों पर एहतजाज करें और आप धरना दे दें, हम कंटेनर देंगे, हम खाना देंगे। तो हमें पता चल गया कि अभी हमारे मसाइल, इस मुल्क के मसाइल पार्लियामान से हल नहीं हो रही है। स्पीकर का जो एक गैर जानिबदार ओहदा होता है, आप खुद पार्लियामान जाते हैं, इजलासों में आप शिरकत करते हैं, आप देखते हैं आप प्रेस गैलरी से, क्या एक स्पीकर का किरदार इस तरह होता है? हमने मिन्नती की कि स्पीकर का किरदार को खत्म नहीं करें, अगर आप ये खत्म करेंगे ये पार्लियामान कैसे रहेगा? वो किरदार इन लोगों ने खत्म कर दिया। कश्मीर के इतना बड़ा इशू पे अपोजिशन आ गया, लेकिन ये अपोजिशन से हाथ मिलाने को तैयार नहीं था, नहीं आए, वो आ गया। इस पे कमेटी बनी, इसमें सारे अपोजिशन लीडरान आ गए और नियाजी साहब ने तकरीर करके उठ के चला गया। फिर इसके बाद शाहबाज शरीफ साहब भी निकला, फिर इसके बाद बिलावल साहब भी निकला। लेकिन अब हमारे जो कमेटी के मेम्बरान थे वो कमेटी में मौजूद थे, तो हम मायूस हो गए। हमें पता चल गया कि ये पार्लियामान से इस मुल्क के अवाम के मसाइल हल नहीं हो रहे। अभी हम सड़कों पे आ गए। अल्लाह करे कि हमारे जो मुतालबात हैं वो सड़कों पे हल हो। अगर हल नहीं हुई तो आप जाके कुरबानी साहब, आपको पता है आप जर्नलिस्ट हैं, की तरह हालात सड़कों की तरफ जाते हैं। तो अगर ये अवामी एहतजाज पुरान जो हम कर रहे हैं 2-3 महीने से, कभी कराची जलसा, कभी क्वेटा जलसा, कभी पेशावर जलसा, कभी मलकंद जलसा, कभी बहावलपुर जलसा, अगर उसको हुकूमत और इनके जो सेलेक्टर हैं वो अहमियत दे दे और जो अपोजिशन का मुतालबा है कि इस मुल्क में आइन और कानून का बालादस्ती चाहिए, इस मुल्क में आइन और कानून का हुक्मरानी चाहिए, अगर अपोजिशन का ये मुतालबात वो जमहूरी तरीके से, वो पीसफुल तरीके से माने गए तो ठीक है, अगर नहीं माने तो आपको भी पता है कि इसके बाद जो मरहला आएगा वो तसादुम की तरफ जाएगा और तसादुम इस मुल्क के लिए ठीक नहीं है। लेकिन हम क्या करें, हमें एक मजबूरी है। पिछला साल जिस तरह से गुजर गया, आप जो इकॉनमी के माहिरीन है वो कह रहे हैं कि आने वाला साल इससे भी ज्यादा महंगा होगा, इससे बहुत ज्यादा सख्त होगा, इसमें महंगाई इससे ज्यादा सख्त होगी, इससे बेरोजगारी और ज्यादा बढ़ेंगे, खारजा पॉलिसी। जी चटान साहब, आपकी आवाज़ कट रही है, लेकिन मेरा ये आखिरी सवाल आपसे है कि इस वक्त ये कहा जा रहा है कि मौलाना साहब चाह रहे हैं कि पिंडी ही धरना दिया जाए और पीपल्स पार्टी चाह रही है कि धरना जो है वो इस्लामाबाद की तरफ हो, और साथ में इस्तीफ़ा वज़ीर आज़म के इशू पे भी जो अभी क्लियर सूरत हाल नहीं है, तो आपके ख्याल में PDM इस वक्त वज़ीर आज़म को हटाने के हवाले से, धरने के हवाले से, लॉन्ग मार्च के हवाले से क्लियर है आपके ख्याल में? ये हुकूमत हम समझते हैं कि अब अगर इस तरीके से नहीं होगा तो हम तसादुम की तरफ मजबूरन चलेंगे, क्योंकि अगर ये हुकूमत रहता है तो ये मुल्क की सलामती के लिए खतरा है। और इसकी वजह से, क्योंकि मुल्क की सलामती के लिए दो चीज़ें लाजमी है, एक मुल्क में सियासी इस्तेहकाम लाजमी है, तो सियासी इस्तेहकाम भी नहीं है, नहीं लाने देते हैं, एक रट लगाए ना रो नहीं दूंगा, ना रो नहीं दूंगा। जो लोग इन्होंने पकड़े थे वो सारे अदालतों ने छोड़ दिए, और जो वर्डिक्स और जो कमेंट्स अदालतों ने सुप्रीम कोर्ट के जज साहिबान ने और हाई कोर्ट के जज साहिबान ने नैब के बारे में लिखे हैं वो आपको याद होगा। तो सियासी इस्तेहकाम नहीं है, इकानमी का इस्तेहकाम नहीं है, और जिस मुल्क में सियासी और इकानमी का इस्तेहकाम नहीं हो उस मुल्क का सलामती खतरे में आ जाती है। तो अब हम मजबूर हैं कि ये सेलेक्टर की वजह से और इनके सेलेक्टर की वजह से हमारा विफाक कमजोर हो रहा है, हमारे मुल्क की सलामती खतरे में, तो हम हालात मजबूरी के साथ तरफ जाएंगे। जी, बहुत बहुत शुक्रिया आखुनज़ादा चटान साहब, आपने हमें टाइम दिया। नाज़रीन, हींअर असां सां तहरीक इंसाफ़ जा अॻवान आहिनि शौकत बसरा साहब, उन्हनि सां ॻाल्हाईंदासीं त आख़िर छा वजह आहे त हू बार बार मुखालिफ़ धुर खे अशराफिया करार ॾेई रहिया आहिनि। शौकत साहब, अस्सलाम वालेकुम। शौकत साहब, आज भी वज़ीर आज़म साहब ने जो खिताब किए हैं और साथ में शहजाद अकबर साहब ने प्रेस कॉन्फ्रेंस की लाहौर में, वैसे तो उनको यहाँ आना चाहिए था, डिप्टी चेयरमैन सेनेट का इशू बना हुआ था नैब के हवाले से, लेकिन बहरहाल वो मौजूद थे लाहौर में। तो वो बार बार वज़ीर आज़म साहब ट्वीट के अंदर कह रहे हैं कि अशराफिया की वजह से मुल्क में मसाइल हैं। तो ये अशराफिया बहुत दिनों से आप वज़ीर आज़म साहब बयान फरमा रहे हैं, लेकिन अपोजिशन जो है, PDM जो है, वो बार बार ये समझने की कोशिश कर रही है कि आप अशराफिया किन को कह रहे हैं, क्योंकि आप माफिया के ऊपर चल रहे हैं। देखिए, अशराफिया वो है ना जो अपने आप को कानून से बालातर समझते हैं, जो ये समझते हैं कि हम इतने बड़े ओहदे पर हैं, हम कानून से मावरा हैं, बल्कि इदारे हमारे ज़र गुलाम हैं और इदारे हमारे मातहत हैं। हम जो मर्जी करें, हम करप्शन करें, लूट मार करें, गैर आईनी गैर कानूनी काम करें, हमें कोई पूछने वाला ना हो। ये वो अशराफिया है जिसके लिए ये पाकिस्तान नहीं है। पाकिस्तान तो उन बेचारों के लिए है कि छोटी सी छोटा काम भी हो वो जेलों में पड़े हुए हैं, जहाँ पर बड़ी बड़ी वारदातें करने वाले वो बड़े बड़े महल्लात में हैं, बड़ी बड़ी पोजीशंस पे हैं। तो ये वो अशराफिया है जिनका प्राइम मिनिस्टर कहते हैं एक नया पाकिस्तान, एक पुराना पाकिस्तान, एक गरीब के लिए भी एक कानून हो, अमीर के लिए भी एक कानून हो। यहाँ पर दो कवानीन हैं, गरीब के लिए अलग है, अमीर के लिए अलग है। ये वही अशराफिया जिसका जिक्र प्राइम मिनिस्टर करते हैं। ये अमीरों का मुल्क है, अमीरों के लिए कोई कानून नहीं है। गरीब बेचारे जो हैं वो आपको पता है किस हालत से गुजर रहे हैं। जी, लेकिन साथ में ये आप शौकत साहब ये तो देखें ना कि अपोजिशन जो कह रही है कि अपोजिशन लीडर जो कौमी असम्बली में अपोजिशन लीडर है वो इस वक्त जेल में, उनका बेटा हमजा शहबाज साहब वो जेल में, आपने देखा आसिफ जरदारी साहब जेल में रह चुके। तो ये अशराफिया वो कह रहे हैं कि कानून से बालातर जो सूरत हाल पैदा की गई है वो इस वक्त मौजूदा हुकूमत ने की है नेब चेयरमैन के थ्रू। वो इल्ज़ाम आप पे लगा रहे हैं कि पाकिस्तान के आइन को आप वायोलेट कर रहे हैं। देखिए, अगर कोई समझता है उसके साथ। लेकिन शौकत साहब ये जो अभी ब्रॉडशीट का जो इशू आप देख रहे हैं कि हुकूमत दावा कर रही है कि हमारा बयानिया कामयाब हो रहा है, जबकि अपोजिशन वाले कह रहे हैं कि हमारा बयानिया कामयाब हो रहा है और आप लोग यानी हुकूमत जो है वो एक्सपोज हो रही है इस सारे इशू के अंदर। देखिए, ब्रॉडशीट ने क्या कहा है, ब्रॉडशीट ने तो बड़े वाज़ेह तौर, ये आपको याद है कि क्या बार बार कह रहे थे कि जी हमें विंडिकेट कर दिया, हमें बेगुनाह कर दिया यूके की अदालतों ने। वो सामने आ गए, उन्होंने कहा भाई हमें तो यहाँ रिश्वतें देने की कोशिश की गई, हमें खरीदने की कोशिश की गई, हमें कहा गया इंक्वायरियाँ बंद कर दो। तो मेरे भाई ये तो बड़ी क्लैरिटी के साथ उन्हें, अच्छा चलें, यहाँ तो वो कहते हैं कि हम इंतकामी कार्रवाई हुए, मियाँ साहब अब है ना लंदन के अंदर, फौरी तौर पर चले जाएं अदालतों में उनके खिलाफ, ब्रॉडशीट कंपनी के खिलाफ, जी मेरे खिलाफ इन्होंने गलत प्रोपेगेंडा किया, झूठा प्रोपेगेंडा, कभी भी नहीं जाएंगे। उसने तो बल्कि ये कहा है कि प्रेशर डाल के मुशर्रफ के दौर में ये कॉन्ट्रैक्ट हुआ, पीपल्स पार्टी की हुकूमत आई, इसको ख़त्म कर दिया गया, और अब वो तो सबूत लेके बैठा हुआ है। और मैं आपको खबर देता हूँ कि हम उनसे रब्ता करेंगे, तमाम सबूत इकट्ठे करेंगे, जो जो चीज़ें उनके पास मौजूद हैं वो कौम के। जी, बहुत बहुत शुक्रिया शौकत बसरा साहब, आपने हमें टाइम दिया। जी नाज़रीन, हींअर असां सां नेशनल पार्टी बलोचिस्तान जा सेनेटर ताहिर बिज़ंजो साहब टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि। अस्सलाम वालेकुम ताहिर बिज़ंजो साहब। वालेकुम सलाम जी। बिज़ंजो साहब, ये अभी वज़ीर आज़म साहब ने ख़िताब भी किया है, सुबह ट्वीट भी किए हैं और ब्रॉडशीट का एक इशू भी है। वज़ीर आज़म साहब बार बार कह रहे हैं कि मुल्क के अंदर जो इशू है बुनियादी तौर पे वो अशराफिया की वजह से, 24 साल से मैं यही जिदोजहद कर रहा हूँ ताकि इन माफिया को शिकस्त दे सकूँ। आपके ख्याल में क्या वज़ीर आज़म साहब ये दुरुस्त फरमा रहे हैं या जो PDM का मौक़िफ़ है वो दुरुस्त है? देखिए ज़ुल्फ़िकार भाई, हमारा तो शुरू दिन से ये मौक़िफ़ रहा है कि हम एहतसाब के बहुत बड़े हामी हैं। अलबत्ता हमारा ये मुतालबा रहा है कि एहतसाब सबका होना चाहिए, बशमूल जज और जनरल साहबान का। यहाँ तो साफ साफ नजर आ रहा है कि ये एहतसाब जो है वन साइडेड, एक तरफा है, जिसमें जो है वो इंतकाम का रंग गालिब नजर आता है। मोहतरम प्राइम मिनिस्टर साहब ये बताएं कि आज तक जितनी भी गिरफ्तारियां हुई हैं इनसे साबित किया हुआ है, अगर आप इल्जामात की बुनियाद पर लोगों को जेलों में डालते हैं तो फिर अपने वज़रा को भी जेलों में डालो, क्योंकि इनमें से भी बहुत सुम पर इल्जामात हैं, और अपने उन रुफ़का को भी जेलों में डाल दो जो आटा माफिया और चीनी माफिया से ताल्लुक़ रखते हैं, इल्ज़ामात तो उन पे हैं। तो सर हमारा कहना यही है कि बेशक आप एहतसाब करें, और हम इस बात से बखूबी वाकिफ़ हैं कि जमहूरियत बगैर एहतसाब के, बगैर अकाउंटेबिलिटी के ताकत और तवानाई हासिल नहीं कर सकता। हमारा सिर्फ ये मुतालबा है कि एहतसाब सबका होना चाहिए। जी, लेकिन साथ में ताहिर बिज़ंजो साहब ये एक सूरत हाल भी मौजूद है ना, आप सेनेट के अंदर मौजूद थे, आपने सेनेट में ख़िताब भी किया, गालिब का शेर भी आपने पढ़ा, कैफियत वो आपकी तकरीर के अंदर मौजूद थी। तो पार्लियामेंट के फ्लोर पे होते हुए आप समझ रहे हैं कि पार्लियामेंट जो है वो मसाइल का हल नहीं पेश कर रही। आप यानी मियाँ रज़ा रब्बानी साहब ने कह दिया कि हम पार्लियामेंट को समझ रहे हैं कि वो मुर्दा हो चुकी है, तो आप पार्लियामेंट के फ्लोर पे खड़े होकर भी तो मायूसी की बातें कर रहे हैं ना सर। देखिए मेरे भाई, असल में बात यह है कि देखो ये जो हुकूमत है PTI की हुकूमत, मतलब देखो आप जिस शोबे की तरफ भी देखो उसमें जवाल है, फॉरेन पॉलिसी आपके सामने है, ठीक है ना। अब आपका जो है पार्लियामेंट की कारकर्दगी ये 2.5 साल में आपके सामने है। बदकिस्मती तो ये है कि मैंने इजलास में भी यही कहा था अपनी तकरीर में कि जी सदर मोहतरम जो है वो आइन के मुताबिक पार्लियामेंट का हिस्सा होते हैं जी, और हमारे मोहतरम सदर साहब कानून साजी के हवाले से पार्लियामेंट को अहलियत और तरजीह देने के बजाय आए दिन जो है आर्डिनेंसेस जारी करते हैं, और फिर इस किस्म के भी आर्डिनेंसेस जारी करते हैं जिनके नतीजे में सूबों में, जैसा कि ये जजायर वाला आर्डिनेंस, जी जी, सूबों में एक अदम्य पैदा होती है, एक बेचैनी पैदा होती है, और ये कि इस किस्म के आर्डिनेंसेस बराह रास्त आइन से टकराते हैं। हम देखिए पार्लियामेंट जब आप आप इस किस्म के इंतखाबात करते हो, धांधली ज़दा इंतखाबात, और 2018 के जो इलेक्शन थे वो मुल्क की तारीख के मुतनाज़ तरीन इंतखाबात थे। जब धांधली के जरिए आप पार्लियामेंट वजूद में लाते हैं तो फिर कारकर्दगी ऐसी होती है। इसलिए तो हम जो मुतालबा कर रहे हैं कि जी आप जो हैं कबल वक्त इंतखाबात की तरफ चले जाएं, और कबल वक्त इंतखाबात का मुतालबा भी कोई गैर जमहूरी मुतालबा तो नहीं है। जमहूरी दुनिया में आए दिन इसके प्रैक्टिस होते रहते हैं। इंग्लैंड आपके सामने है, गुज़िश्ता 4 साल के दौरान यूके में 4 इंतखाबात हुए, आखिरकार वहाँ पे एक मजबूत हुकूमत वजूद में आई। इसलिए हमारा मुतालबा है कि आप कबल इंतखाबात की तरफ चले जाएं, ताकि एक ऐसी हुकूमत वजूद में आ जाए जो मुल्क को इस मुआशी बदहाली से, इस सियासी अदम इस्तेहकाम से निजात दिलाए। और यकीनन ये इंतखाबात इलेक्शन जो है, हमारा मुतालबा है वो साफ और शफाफ होनी चाहिए। धांधली ज़दा अगर इंतखाबात होते हैं तो देखिए उसका फिर हशर नशर ऐसा ही निकलता है जिसका हम आजकल मुशाहिदा कर रहे हैं। ये बिज़ंजो साहब, ये सूरत हाल अगर हम हुकूमत के मेम्बरान से बात करते हैं तो वो कहते हैं कि हमने मज़ाकरात की बार बार दावत दी और हम अब भी चाह रहे हैं कि पार्लियामेंट के फ़्लोर पे मज़ाकरात हों, लेकिन जब भी बात होती है तो ये ज़ाहिर सी बात है आप PDM में हैं, वो पीपल्स पार्टी या नून लीग की तरफ इशारा कर रहे हैं कि वो NRO मांगते हैं और अपने सामने नेब को ख़त्म करने की बातें करते हैं। तो मज़ाकरात में आप समझ रहे हैं कि रुकावट कौन है, हुकूमत, वज़ीर आज़म साहब या आप लोग रुकावट बने हुए हैं? देखो, हम तो शुरू दिन से ये कह रहे थे कि पार्लिमानी जो जमहूरियत होती है, लेकिन ये अपोजिशन के बगैर जो है ये आगे नहीं बढ़ सकता है। अब मतलब ये कि देखो सारे इल्जाम हैं। अब कौमी असम्बली में लीडर ऑफ the opposition है शहबाज शरीफ साहब। जी जी। वज़ीर आज़म साहब कहते हैं वो तो चोर है, डाकू है, मैं तो उससे लड़ने के लिए तैयार नहीं। इसी तरह जो दूसरी जो बड़ी जमायत है पीपल्स पार्टी, उनके कायदीन के बारे में भी उनका यही रवैया है। सेनेट में भी यही पोजीशन है, जो हमारे लीडर ऑफ the opposition है या दूसरी तरह जो बड़ी जमात पीपल्स पार्टी है। ठीक है, इस तरह नहीं होता है। आपको जो है इनसे जो है वो गुफ्तगू करके, इनसे मुज़ाकरात करके आप जो है मुल्क के जो उलझे हुए मसाइल हैं उनको किसी हद तक हल कर सकते हैं। और अगेन I would repeat कि देखिए इस वक्त शहबाज शरीफ जो है वो लीडर ऑफ the opposition है, चाहे किसी को पसंद आए या पसंद नहीं है जी। तो वो हमेशा मतलब उनकी जो लीडरशिप रही है, आप तो आए दिन बनते हैं, ज़ाहिर है एक ही जगह पे बैठे हैं, जिस पार्टी की लीडरशिप हो, सबका कहना है कि जी हम तैयार हैं और मैं खुद भी इसके गवाह हूँ। लेकिन क्या किया जाए, अभी देखो कितना बड़ा फर्ज करें बलूचिस्तान में जो है एक बड़ी दहशतगर्दी, ठीक है ना, चाहिए तो ये था कि वज़ीर आज़म साहब अमन अमान के हवाले से ये पीसी बुलाते। इसी तरह कश्मीर का मसला है, वैसे तो आए दिन इसके डेज मनाते हैं, लेकिन यह है कि आज तक हमारी बार बार मुतालबात के बावजूद प्राइम मिनिस्टर जो है वो APC नहीं बुलाते हैं, क्योंकि उनको खौफ है कि आप फिर मुझे शहबाज शरीफ को भी बुलाना होगा, मुझे बिलावल को भी बुलाना होगा, मुझे रहमान को भी बुलाना होगा। तो ये रवैया जो है मैं समझता हूँ तो कोई वो जमहूरी रवैया नहीं है। और इसके नतीजे में आप देख रहे हैं कि मुल्क जो है वो बदलने की तरह जा रहा है, शांत की तरह जा रहा है। तो ये आप एक सीनियर सियासतदान हैं सर, अगर कल हम सुन भी रहे थे सेनेट के अंदर, उनका दावा ये है कि कानून साजी का एक तो ये कि आर्डिनेंस खाली सिर्फ हम नहीं लाए कि हमारे ऊपर लगाया जा रहा है कि आर्डिनेंस फैक्ट्री बना दी गई है। माजी में मोहतरमा का दौर हो, नवाज़ शरीफ साहब का दौर हो, या अभी जरदारी साहब का ज़माना हो, नवाज़ शरीफ साहब का अभी वाला ज़माना हो, तो आर्डिनेंस हमसे ज़्यादा इनकी हुकूमत में आर्डिनेंस आए, हमारी हुकूमत में तो इतने आर्डिनेंस नहीं आए। साथ में अगर हम कानून साजी की तरफ जाते भी हैं तो हमें जॉइंट सेशन तक मजबूर किया जाता है, हमारे साथ ताउन नहीं किया जाता। बिजंजो साहब, लेकिन मैं समझता हूँ ये कोई जस्टिफिकेशन नहीं। देखो, अगर पीपल्स पार्टी की हुकूमत की, जिन की हुकूमत से कोई गलतियां सरजद हुई हैं, तो आप उससे मुस्तफ़ीद हो, आप उनको रिपीट न करें। मैं खुद ज़ाती तौर पर बहुत से हमारे साथी हैं PTI के, ज़ाती तौर पर मैंने उनसे कहा कि देखें कि आप जो है कोई अच्छी कानून साजी लाएं, हम उसकी मुखालफत नहीं करेंगे, ठीक है ना। अगर आप इस किस्म की जो है वो ऑर्डिनेंस लाते हैं जैसा कि आपने जज़ायर के हवाले से लाया, तो फिर हम इसको कैसे सपोर्ट कर सकते हैं? जी, तो आपके ख़्याल में कि जो हुकूमत की तरफ से कानून साजी आर्डिनेंस के ज़रिए की जा रही है, वो बुनियादी तौर पे उसमें ये इशू नहीं है कि कोई कौमी असम्बली का अजलास नहीं है या सेनेट का अजलास नहीं है जिसकी वजह से आर्डिनेंस ला रहे हैं, आप उनकी नीयत पे शक कर रहे हैं कि उनकी नीयत का इशू बना हुआ है? हम नीयत पे तो शक नहीं कर रहे हैं। ये आर्डिनेंस जो गालिबन सदर साहब ने लाया था, उस दौरान मेरे ख्याल में कोई असम्बली तो चल रहे थे जी। उसके बावजूद चूँकि खौफ था कि ये जो है किसी सूरत में काबिल कबूल नहीं होगा जी, और फिर रात की तारीकी में चुपके से जो है प्रोजेक्ट के हमें पता चला कि जी इस किस्म की कोई ऑर्डिनेंस जो है वो जारी हो चुका है। जी जी, बहुत बहुत शुक्र। जी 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 जी, मुकम्मल करें बिज़ंजो साहब, मुकम्मल करें। हाँ, देखो अभी बदकिस्मती ये है, अभी देखो ना प्राइम मिनिस्टर भी तो गायब रहते हैं ना पार्लियामेंट। जी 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 इल्जामात वो कभी नवाज शरीफ पे लगाते थे, जी जी, आज खुद भी वही कर रहे हैं। हालांकि मुझे याद है प्राइम मिनिस्टर बनने के बाद एक दफा वो सेनेट में आए, जी उसने जो वादा किया कि वो हर हफ्ते यहाँ पे आएंगे सवालों का जवाब देंगे, जी जी, लेकिन किस्मत से अब तक तो नहीं आया। जी जी जी। तो ये सर जाते जाते फिर ये भी समझा दीजिए कि आपके डिप्टी चेयरमैन जो हैं सलीम मांडवीवाला साहब, वो बिज़द हैं कि नेब चेयरमैन को सेनेट के अंदर बुलाया जाए। कल से इजलास चल रहे हैं चेयरमैन के ऑफिस के अंदर, सेनेट के चेयरमैन के ऑफिस के अंदर, आपके ख्याल में ये मौक़िफ़ दुरुस्त है? उसमें देखें ज़ुल्फ़िकार ना, ये जो तहरीक इस्तिहक़ाक़ होता है जी जी, प्रिविलेज मोशन जो होता है, ये हर रुकने पार्लियामेंट का हक है जी, ठीक है ना। अगर मांडीवाला साहब इस हवाले से ये मोशन मूव करना चाहते हैं तो मेरे ख्याल में इससे तो किसी को इतराज नहीं होना चाहिए जी। और ये कि जो कमेटियां हैं, देखो जो कायमा कमेटियां हैं, ये तो किसी को भी बुला सकते हैं जी। मुझे याद है जब जो मसला हुआ था हमारे मकरान में, जो नौजवान मारा गया था, उस हवाले से जो कमेटी थी ह्यूमन राइट्स की, जिसका मैं खुद भी मेंबर हूँ, वहाँ पे जो है IGFC को भी बुलाया गया था और ख़ुद जो है मुझे ह्यूमन राइट्स के एक मीटिंग में, चूँकि नैब के चेयरमैन जो हैं वो जो कमीशन है वो इंसानी हकूक़ के हवाले से उसके भी चेयरमैन हैं। मुझे याद है कि चंद माह पहले जो है जो ह्यूमन राइट्स की जो कमेटी थी तो उसको बुलाया गया तो वो आए थे। तो ये सर एक हक है, देखो ना ये कोई भी जो है मेंबर अगर इस किस्म की प्रिविलेज मोशन अगर मूव करना चाहता है, ये उसका हक है, किसी को एतराज़ भी नहीं होना चाहिए। जी जी जी, बहुत बहुत शुक्रिया ताहिर बिज़ंजो साहब, बहुत शुक्रिया आपने हमें टाइम दिया। जी नाज़रीन, हींअर मुस्लिम लीग नून जा अॻवान शाह शाह साहब असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम शाह साहब। वालेकुम। शाह साहब, ही हींअर वज़ीर आज़म साहब जा ख़िताब ऐं उन खां अलावा ट्वीट ऐं ब्रॉडशीट जा इशू अचनि पिया। वज़ीर आज़म साहब चए पियो त 24 सालनि खां इहा ई जिदोजहद कई हुई त ही जेके अशराफिया आहिनि यानी करप्ट माफिया आहे, उन्हनि जे ख़िलाफ़ तहरीक हलाइजे, अॼु इहा ॻाल्हि साबित थी रही आहे। मुंहिंजो अर्ज़ु आहे त वज़ीर आज़म कहिड़े तबिके सां तलक थो रखे? वज़ीर आज़म को मज़दूर है दिहाड़ी वारो, या वज़ीर आज़म साहब जेको आहे सो को सनअती मज़दूर आहे जो इंकिलाब पियो आणे, को ही कार्ल मार्क्स आहे, को लेनिन आहे। हीउ माण्हू जेको आहे सो ख़ुदि करप्ट आहे, जंहिं जेको आहे सो हींअर चीनी चोर, अटे जो चोर, बिजलीअ जो बुहरान, ऐं तव्हां ॾिसो त गैस जो तव्हां सॼो मसइलो केॾो वॾो थियो आहे, ऐं रोज़ानो डॉलर पियो वधे, रोज़ानो करप्शन, ही अलीमा बाजीअ जूं सिलाई मशीनूं इहे काॾे वञनि? हिन माण्हूअ खे छा आहे, हिन माण्हू ॿिलीअ खे ख़्वाब में छीछड़ा जी, पर बुनियादी जी ऐं دل غالب چيو دل ڪو بهلاني ڪي لئي غالب به يڪ خيال اڇا آهي سو هي بلب دل پيو بهلائي. پر ساڳئي وقت ۾ اها صورتحال به آهي جو سينيٽ جي اجلاس جي اندر صورتحال ڏسون ٿا يا ٻاهر اسان حڪمرانن سان ڳالهايون ٿا جيڪي حڪومتي ميمبر آهن انهن جو اهو چوڻ آهي ته قانون سازي ڪئي وڃي ٿي توهان جي طرفان ڪو تعاون نه پيو اچي ۽ توهان جو بار بار اهو اصرار آهي ته جيستائين اين آر او نه ملندو تيستائين توهان ڳالهائيندو ئي نه. اين آر او ادا گرماڻي صاحب اين آر او هن جي هٿ ۾ ڇا جو اين آر او هن کي هڪ لفظ اچي هٿ اچي ويو N R O N R O ڪنهن اين آر او ڏيڻ پوزيشن ۾ هي پاڻ اين آر او تي پيو هلي هي پاڻ ڇا تي پيو هلي هي جيڪو سڄو اسد عمر جيڪو آهي اين آر او ۽ ٻيو جيڪو هو سو عليما باجي جو اين آر او هي خود اين آر او تي اين آر او هن کي هڪڙو سبجيڪٽ هٿ اچي ويو چور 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 هاڻ ڇا ڪري هن قوم ڪيڏانهن وڃي جيڪو ماڻهو پاڻ چئي ٿو ڌرڻا خلاف قانون پاڻ صدر پس منظر ٻڌايو ته ڌرڻا جيڪي ليگل هئا قانوني هئا. ته هينئر توهان ڇا پيا سمجهو ته جيڪا صورتحال هينئر ڪرپشن جي حوالي سان هڪڙو بيانيو سامهون اچي پيو، شهزاد اڪبر صاحب به هينئر پريس ڪانفرنس ڪئي آهي لاهور ۾ اهي الزام هڻن پيا ته حڪومت جي خلاف توهان جيڪو بيانيو کڻي نڪتا آهيو ٻاهر براڊ شيٽ جو اشو هجي يا عوامي تحريڪ هجي اها توهان جي ناڪام پئي ٿئي توهان کي ايتري سپورٽ نه پئي ملي. اسان جي عوامي تحريڪ ڪا به ناڪام ڪانهي مان تاريخ جو شاگرد آهيان. مان تاريخ جو شاگرد آهيان، مون سنڌ مون پاڪستان ۾ ڪئين تحريڪون هلندي ڏٺو، انهي کي به ماڻهن چيو ته ڪو ڪامياب ڪانه، فاطمه جناح جي روپ ۾ جڏهن تحريڪ هلي، اليڪشن جي خلاف ڪيمپين هلي ۽ فاطمه جناح گانڌي جي تڏهن انهي کي به ان وقت ڊڪٽيٽر ايوب خان چيو ته تحريڪ ناڪام آهي ۽ جڏهن ضياء الحق جي خلاف تحريڪ هلي ايم آر ڊي هلي ته انهي جي حوارين به اهو چيو ته اها تحريڪ ناڪام جنهن جي نتيجي ۾ آخرڪار اليڪشن ضياء الحق کي ڪرائڻي پئي ۽ هينئر جيڪا آهي پي ڊي ايم جي موومينٽ هن کي گهر ڀيڙو ڪندي. هي قرباني جو ٻڪرو ٿيندو. ۽ مون ڪلهه ٻڌو I S P R کي مون ٻڌو ڪلهه I S P R کي مان I S P R جو بيان هن سان متفق آهيان ته اسان جو مطالبو به اهو هو ته بابا اهي مقتدر قوتون سياست ۾ انوالو نه ٿين، سياست کان پري. هاڻي هنن خود اعلان ڪيو ته سياست ۾ حصو ڪونه وٺنداسين. ان مان ثابت ٿي ويو. ۽ مون کي اميد، قوي اميد آهي، هي ماڻهو هاڻ مهمان آهن، ٻه چار ڏينهن جو مهمان آهن. جي توهان جنهن جيڪي حوالا ڏنا شاهه صاحب اهي حوالا هيا يعني ايوب خان جو ۽ ان کان پوء توهان جنرل ضياء الحق جو حوالو ڏنو بنيادي طور تي ته هي ڊڪٽيٽر شپ وارو زمانو هو نه انهن جا حوالا ڏنا هينئر ته هي اليڪشن ٿي آهي پارليامينٽ آهي وزيراعظم آهي ڪابينا آهي. هي اليڪشن ئي ڪانهي هي سليڪشن آهي ادا قرباني صاحب اليڪشن ڪا ڪانهي پوء ته ايوب خان واري به اليڪشن ٿي هئي پوء ته پر پوء ڳالهه هي سليڪشن اليڪشن ڪانهي هي ڪنهن سليڪشن تي آيو هاڻي اها هي بيساکين تي هلندڙ حڪومت ڪانه هلي سگهندي هي قرباني جو ٻڪرو ٿيندو. جيڪو ٽن ماڻهن تي نواز شريف جو پريشر هو، ٽيون هي هو، ٻه ٻيا هئا، هڪڙو هي هڪڙو هي عمران پوء ٻه آهن غفران سبحان، غفران سبحان بچي به وڃن شايد پر عمران ڪونه بچندو. پر جيڪڏهن هي توهان سمجهو ٿا ته هي حڪومت ان جي قانوني حيثيت ايتري ناهي ته پوء توهان اهو ڇو ٿا چئو ته پارليامينٽ جي اندر قانون سازي ڪئي وڃي، توهان ته پاڻ اهو مطالبو ڪيو ٿا نه. اسان اليڪشن جي ادا ڳالهه ٻڌو اسان شروع شروع ۾ به جڏهن پي ڊي ايم اڃا ڪانه به ٺهي هئي اڃا پهرين ايم پي سي ٿي تڏهن به اسان چيوسين پارليامينٽ جي اندر به هلنداسون پارليامينٽ جي اندر به هائوس ۾ به هن سان مقابلو ڪيو هائوس کان ٻاهران به تحريڪ هاڻي هينئر هائوس کان ٻاهران تحريڪ هلي پئي ۽ توهان ڏسندا هيڏا وڏا جلسا ٿيا آهن گجرانوالا جو هيڏو وڏو جلسو ۽ جيڪو سو ڪراچي جو هيڏو وڏو جلسو لاهور جو هيڏو وڏو جلسو جنهن کي ڪجهه موجود ئي نٿو سمجهي. جي. مان عرض اهو ٿو ڪيان ته هاڻي پي ڊي ايم جي موومينٽ ضرور زور ۽ 19 تاريخ تي اليڪشن ڪميشن جي آڏو جيڪو سو هي انهي جي نظر ٿي ويندو اهو جيڪو فارين فنڊڊ ڪيس آهي نه انهي ۾ اڏامي ويندو اتي ئي ڪونه پر اتي ئي بچندو ئي ڪونه. جي. هي جيڪو هينئر جيڪو مولانا صاحب مولانا فضل الرحمان صاحب ذڪر ڪيو هو ته اسان پنڊي ڌرڻو هڻنداسين ۽ پيپلز پارٽي ڪالهه چيو آهي ته اسلام آباد ڌرڻو هڻنداسين مسلم ليگ نون جو موقف ڇا آهي ته ڇا ڪرڻ کپي لانگ مارچ لانگ مارچ يعني لانگ مارچ اسان پنڊي ڪرڻ کپي يا اسلام آباد. هر فيصلو پي ڊي ايم پنهنجي ادارن تي ڪندي. پي ڊي ايم جو هڪڙو ادارو آهي جنهن جو سربراهه مولانا صاحب آهي ٻيون سڀ ڪمپوننٽ پارٽيون ان جو حصو آهن اسان جو گڏيل فيصلو نه ڪو ڪو پيپلز پارٽي جو الڳ موقف آهي نه ڪو ڪو پي ايم ايل اين جو الڳ موقف آهي. نه ڪو مولانا صاحب جو الڳ نه ڪو سڀني جماعت جو 11 جماعت جو فيصلو اهو هوندو جيڪو پي ڊي ايم جو هوندو. جي پر ان سڄي صورتحال جي اندر توهان سمجهو ٿا ته ڇو جو حڪومت جو موقف آهي ته توهان استعيفيٰ جي ڳالهه ڪئي ان تان توهان هٽي ويؤ توهان. استعيفيٰ آهيون استعيفيٰ آهن اسان وٽ پيون آهن استعيفيٰ اسان جو آخري آپشن آهي. جي. استعيفائون اسان جو آخري آپشن آهي. جي. فائنل رائونڊ جيڪو اسان جو استعيفيٰ جو ٿيندو اهو اسان جي مرضي تي اسين عمران جي مرضي پچ تي ڪونه کيڏنداسين اسين پنهنجي پچ تي کيڏنداسين اسان جيڪو اسان جي مرضي تان ته اسين ڪڏهن ته اسين نيشنل اسيمبلي ۽ صوبائي اسيمبلي استعيفائون اسپيڪرن جي آڏو پيش ڪيون ليڊرشپ وٽ استعيفائون پيون آهن. پر هي هاڻي اسان ميان رضا رباني صاحب کي هينئر ٻڌوسين ته ميان رضا رباني صاحب چون پيا ته پارليامينٽ انهن جي خيال ۾ مري چڪي آهي، هو چون ٿا ته پي ڊي ايم مري چڪي آهي، توهان جي خيال ۾ زنده ڪير آهي شاهه صاحب؟ پي ڊي ايم به زنده آهي، پارليامينٽ کي اسين زنده ڪنداسين، مئل پارليامينٽ کي زنده ڪرڻ، عمران مري ويندو، عمران مري چڪو آهي، سياسي شڪست کائيندو، پي ٽي آء شڪست کائي، پي ڊي ايم موجود رهندي. ۽ اسين پارليامينٽ کي به انشاء الله پارليامينٽ جي بالادستي چاهيون ٿا، پارليامينٽ ۽ آئين جي بالادستي چاهيون ٿا. جي وڏي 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 مهرباني شاهه صاحب توهان اسان کي ٽائيم ڏنو مسلم ليگ نون جو موقف اسان ناظرين هتي پيش ڪيوسين شاهه شاهه محمد شاهه صاحب جو اهو چوڻ هو ته پارليامينٽ کي ٻيهر متحرڪ پارليامينٽ بڻايو ويندو ۽ پي ڊي ايم پنهنجي موقف ۾ اڳتي وڌندي ۽ استعيفائن جا جيڪي معاملا آهن اهي ظاهر آهي ته اسان حڪومت جي پچ تي وڃي نه کيڏنداسين پنهنجي مطابق فيصلو ڪيو ويندو ۽ جيڪو پي ڊي ايم جو موقف هوندو ڌرڻي جي حوالي سان يا لانگ مارچ جي حوالي سان ته اهو موقف پي ڊي ايم جي پليٽ فارم تي ڪنهن انفرادي طور تي ڪو به شخص يا ڪا پارٽي ان حوالي سان فيصلو نه ڪندي. هي جيڪا صورتحال هئي ۽ خاص طور تي احتساب واري جيڪا صورتحال وزيراعظم صاحب چيو ته انهن جو بيانيو درست آهي جنهن ڪري بين الاقوامي سطح تي جيڪا صورتحال براڊ شيٽ جي صورت ۾ هجي يا احتساب جي حوالي سان جيڪي به هينئر تائين نتيجا سامهون آيا آهن اها حڪومت جي فتح آهي هو سمجهن ٿا ته پي ڊي ايم کي پنهنجي پهرين فيز ۾ جيڪا تحريڪ هئي ان ۾ شڪست اچي وئي آهي عوام انهن کي موٽ ناهي ڏني جڏهن ته پي ڊي ايم يعني مخالف ڌر جو اتحاد سمجهي ٿو ته حڪومت هينئر بلڪل کوکلي ٿي چڪي آهي، عمران خان جون جيڪي جا جيڪي بنياد آهن اهي ختم ٿي چڪا آهن. هيء صورتحال هئي جيڪا اڄوڪي پروگرام ۾ اسان ڊسڪس ڪئي سي، ٻئي پروگرام تائين ڏيندا اجازت خدا حافظ.